कल ख़बर आई ऐं ख़बर ई आहे तहरीक इंसाफ़ जो केस हुयो इलेक्शन कमीशन वटि जंहिंमें जेको आहे जेका उन्हनि इंट्रापाटी इलेक्शन जे हवाले सां जेको महफ़ूज़ कयल फ़ैसिलो हुयो कल्ह उहो ॿुधायो वियो ऐं इलेक्शन कमीशन वाज़े करे छॾियो तहरीक़ इंसाफ़ जो जेको आइन आहे उन मुताबिक़ उहे इंट्रापाटी इलेक्शन न थिया हुया तंहिं करे पार्टी इलेक्शन्स इलेक्शन कमीशन क़बूलु न कया इन जो मतिलबु आहे तहरीक़ इनसाफ़ जेको बैरिस्टर गोहर खे जेको पंहिंजो चेयरमैन मुक़ररु कयो हुयो चूंडियो हुयो जेको उन्हनि जे बकौल त उहा चूंड जेका आहे उहा इलेक्शन कमीशन मञण खां इनकार कयो त उनजो मतिलबु इहो थियो त हाणे तहरीक इंसाफ़ु हिकिड़े पार्टी जे तौर ते जेका उनजी जेका इंट्रा पार्टी इलेक्शन खां पोइ जेका उनजी रजिस्ट्रेशन इलेक्शन कमीशन में थियणु घुरिबी हुई उहा ईअं सम्झो त हाणे हिन वक़्तु उनजी कानूनी हैसियत न रही आहे उन सां गॾोगॾु ज़ाहिर आहे जॾहिं उहा पार्टी उनजी रजिस्ट्रेशन इलेक्शन कमीशन वटि उहा उनजी कानूनी हैसियत जेका उहा न रहंदी त उनजो मतिलबु इहो आहे त निशान बि जेको आहे उहो उन वटि न रहंदो हाणे तहरीक इंसाफ़ जो मसलो इहो आहे त उनजो बानी चेयरमैन हुयो उन खे ज़ाहिर आहे उहो हाणे फोटो या उन जो इलेक्शन कैंपेन जे अंदरि पंहिंजे वॉल पॉस्टर्स या उन्हनि या उनजी जेका अपीलूं या उनजी तकरीर या उहा अची इलेक्शन कैंपेन खे लीड करे उहो त लॻा मुमकिन को पर पाटी खे को फेस हुजे पाटी जेका बॉडी हुजे को चेयरमैन हुजे उहो बि न रहियो ऐं पाटी जेका इलेक्शन कमीशन जे अंदरि जेका रजिस्ट्रेशन आहे उहा न रही ऐं पार्टी जो जेको इलेक्ट्रोल सिम्बल जेको चूंड निशान उहो बि न रहियो त हाणे इलेक्शन पाटी इहा कहिड़ी बुनियादनि ते वठंदी ऐं उनखे कहिड़ा चैलेंजेस हूंदा ऐं हेल ताईं जेको अॼु ॾींहं ते जी जेका इतलाउ आहे त पिशावर हाई कोर्ट में चयो वियो त पी टी आई जेका इन फ़ैसिले खे चैलेंज कंदी पर उहो फ़ैसिलो फ़िलहालु उनमें ताख़िर कई वई आहे ऐं पी टी आई जे ज़िमेवारनि जो चवणु इहो आहे त जेका इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले जी जेका तसदीक़ थियल जेको कॉपी उन्हनि खे मिलंदी तॾहिं हू कोर्ट में उनजे ख़िलाफ़ु अपील करे सघंदा तंहिं करे उहा त तस्दीक़ियल कॉपी न मिली आहे तंहिंजे करे टे रुकनी जेका आहे पंहिंजो कानूनी कानूनदाननि जी ट्रुकनी कमेटी आहे जंहिंमें बैरिस्टर अली ज़फर आहे हामिद ख़ान साहिबु आहिनि ऐं उनखां अलावा बैरिस्टर गोहर साहिबु आहिनि इहे टई ॼणा जेके आहिनि उहा उनजे बारे में फ़ैसिलो कंदा त कहिड़े वक़्तु कहिड़े बुनियादनि ते ऐं कहिड़ा ग्राउंड्स वठी कड़ी कोर्ट के अंदर उन्हीं अपना जो कर फैसला कमेटी के कराने